पवन सिंह जी के नया चैता गाना पिया धुन में। नमस्कार, जय भोजपुरी, मैं भोजपुरी चैनल पर आप सबनी के स्वागत बा। का हाल बा भोजपुरिया भाई लोग। पवन सिंह फेरू एगो नया सुपरहिट गाना लेके आइल बाड़न पिया धुन में। यह गाना में आस्था सिंह के संग उनका रोमांटिक केमिस्ट्री एकदम जबरदस्त लागत बा। प्रफुल्ल तिवारी के लिखल लिरिक्स, रजनीश मिश्रा के दिल छू लेवे वाला म्यूजिक और साथे सूर्यवंशम फिल्म के तड़का मतलब धमाका तय बा। तो चलिए आज हमनी के पिया धुन में के पूरा रिव्यू और रिएक्शन देव आ देखम कि ये गाना साल के सबसे बड़ा हिट गाना बनी की ना। तो स्वागत बा रउआ सबके जय भोजपुरी में भोजपुरी पर। गाना के म्यूजिक पहिल के झलकवा में दिल खुश हो जाई। गाना शुरू होते ही एगो मधुर और रोमांटिक ट्यून बजेला जे कान में पड़ते ही दिलवा खुश हो जाला। पवन सिंह के आवाज में जोन मिठास बा उ एह गाना के और खास बना दे रहल बा। अब भाई लोग आस्था सिंह के अदा एकदम बिजली गिरावे वाली। कैमरा उनका सुंदरता के बखूबी कैप्चर कैले बा। रजनीश मिश्रा जेकरा म्यूजिक में भोजपुरिया जादू होला उ एह गाना में उहे कमाल कैले बाड़न। सॉफ्ट म्यूजिक, सुरीला धुन और रोमांटिक माहौल, मतलब एह से बढ़िया और का हो सकेला। पवन सिंह के आवाज एगो मास्टरपीस है। अब बात हुई भोजपुरी इंडस्ट्री के सिर पवन सिंह के। भाई लोग जब गावेलन तो बुझाला कि एकदम दिल से गावेलन, चाहे लॉलीपॉप लागेलू होके कमरिया हिला रही है होके। अब पिया धुन में हर गाना उनकर भोजपुरी म्यूजिक इंडस्ट्री के नया ऊंचाई पर ले जाला। यह गाना के उ नरम और रोमांटिक टच में गौले बाणे जे दिल के सीधा छू जाला, जैसे चाय में अदरक मिलल होके एकदम लाजवाब। आस्था सिंह भोजपुरिया नई सनसनी। आस्था सिंह धीरे धीरे भोजपुरिया दर्शकन के दिल जीतत जात बाड़ी। यह गाना में उनकर एक्सप्रेशन और केमिस्ट्री शानदार लागत बा। उनकर मासूमियत अदा से गाना में एगो अलग जान आ गइल बा। लिरिक्स दिल छू लेवे वाला लाइन। यह गाना के लिरिक्स लिखले बाड़न प्रफुल्ल तिवारी जी। अब भाई साहब का लिखले बाड़न एगो एगो लाइन रोमांस इमोशन से भरल बा। यह गाना में दिल के जुड़ाव साफ देखे के मिलत बा। जब पवन सिंह यह शब्दन पर आपन आवाज देत बाणे तो सीधा दिल में उतरता। वीडियो डायरेक्शन भोजपुरिया इंडस्ट्री के नया लेवल। रजनीश मिश्रा के डायरेक्शन के जवाब नहीं खे। एक एक सीन सिनेमैटिक का ग्रैंड लागत बा। लाइटिंग, लोकेशन, कैमरा वर्क सब कुछ टॉप क्लास बा। यही से भोजपुरिया म्यूजिक वीडियो बॉलीवुड से टक्कर ले रहल बा। ये गाना सुपरहिट होई कि ना? अब असली सवाल पिया धुन में का सुपरहिट होई। भाई ये गाना में हर वो चीज बा जोन हिट गाना में होके के चाहे। पवन सिंह के दमदार आवाज, आस्था सिंह के जबरदस्त प्रेजेंस, प्रफुल्ल तिवारी के बेहतरीन लिरिक्स, रजनीश मिश्रा के धांसू म्यूजिक, सिनेमैटिक का हाई लेवल वीडियो डायरेक्शन, मतलब ये गाना ब्लॉकबस्टर बने के पूरा दम रखा था। फैंस के रिएक्शन सोशल मीडिया पर बवाल। गाना रिलीज होते ही फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर पर तहलका मच गई बा। पवन सिंह फिर से छा गई बाड़न। आस्था सिंह के मासूम मुस्काना, पवन भैया के आवाज वाह। यूट्यूब पर गाना के लाखों व्यूज मिल रहल बा। ट्रेंडिंग लिस्ट में आ गई बा। आप भोजपुरिया जनता एक बार बार सुन रहल बाणे। निष्कर्ष गाना मिस न करें। भोजपुरिया जनता अगर पिया धुन में अबले ना देख ले बानी तो जल्दी से जाके देखी। ये गाना भोजपुरी म्यूजिक इंडस्ट्री में एगो मील के पत्थर साबित हुई। अगर आपकी रिव्यू पसंद आयल है तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करें। और चैनल जय भोजपुरी मैं भोजपुरी का सब्सक्राइब जरूर करें। रउआ सबे से फिर मुलाकात हुई नया खबर, नया चर्चा भोजपुरिया जलवा के साथ। तब तक खाती जय भोजपुरी मैं भोजपुरी, जय भोजपुरी सिनेमा।